कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. जोयडाच्या रामनगर श्री रामलिंगेश्वर जात्रोत्सवाक सुरुवात जावन आयतवारपर्यंत जात्रोत्सव सुरू उरतलो. जोयडा रामनगरच्या श्री रामलिंग मंदिराच्या जात्रे उत्सवाक मोठ्या भक्तिभावान सुरुवात जाल्ली असून बुधवारा सांजेर 4 सुमार या जात्रेचो मुख्य रथ ओडलो. या जात्रेक कर्नाटकच न्ही तर गोंय महाराष्ट्र राज्यांतल्यान भक्त मोठ्या संख्येन हजर रावन रथ ओडून रथाचे फळ मारून हर हर महादेव अशे घोषणा दितेर जात्रेक सुरुवात जाता. आयतवारपर्यंत हो जात्रोत्सव सुरू उरतलो अशें देवस्थान सुत्रां कडच्यान कळ्ळां. जोयडा तालुक्यात नाल्लाची दर वाडिल्ल्यान खोबरे वापराचेर नियंत्रण दिसून येता. कारवार जिल्ह्याचो जोयडा तालुको हो जास्त डोंगराळ भाग असून या भागाच्या लोकांच्या जेवणात नाल्ल म्हणल्यार खोबरे वापरचे हे मुख्य. दिवसान दिवस नाल्लाची वाडची मागणी आणि नाल्लाची कमी पुरवणी तितूंत सण परवेचो हंगाम सुरू आसा तेजेन नाल्लाचे दर वाडलात. जानेवारी महिन्यात 40 ते 50 रुपयांक किलो दरान मेळचे नाल्ल मार्च म्हयन्यात 70 रुपये जालात. एक ल्हान नाल्ल घेवचो जाल्यार 30 रुपये आणि मोठे नाल्लाक 50 रुपये दरान विकतात. तेजेन जोयडा वासियेल्या जेवणांतल्यान खोबऱ्याचो वापर कमी जातीर आसा अशें कळयलां. हॉटेलांत सुद्दां नाल्ल वापरचे कमी जाल्ले दिसून येता. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तरेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. जोयडा रामनगर वनक्षेत्रात उजान सुमार 2 हेक्टर अरण्य संपत्ती जळण गेली. कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या जगलपेट वनक्षेत्रात वैजगाव डोंगराचेर अज्ञातान उज लायिल्ल्यान सुमार 2 हेक्टर रान जळण गोबड जाल्ल्यान मोठ्या प्रमाणात वनसंपत्तीचे नुकसान जाला. ब्रेस्तारा सकाळी 10 सुमारास हो उजो लागला असून वाऱ्याच्या वेगान 2 हेक्टरपेक्षा जास्त अरण्य क्षेत्र व्यापील असून उजो लागिल्ली माहिती वन अधिकाऱ्याक कळताच एंथोनी गोनी, बसवराज के आणि सुरेश पुजारी आणि इतर कर्मचाऱ्यान घटनास्थळावर भेट देऊन तात्काळ मशिनाच्या सहाय्यान उजो पालोवचो प्रयत्न केलो. सकाळच्यान हे कर्मचारी अन्न उदका शिवाय रावन सांजेर 5 वाजपर्यंत हर साहसान अखेर उज्याचे नियंत्रण हाडले. वैजगाव गांव लागीं आशिल्ल्यान आणि जनावरांसाठी सांठोवन दवरिल्ल्या सुकी तणाच्या साठ्याक उज लागचो संभव आशिल्ल्यान खबरदारी घेवन वन अधिकाऱ्यान उज निवयलो आणि गांवच्या घराक आणि सुक्या तणाच्या साठ्याक जावचो अनर्थ टळलो अशें कळून येयलां. रानाक उजो लागिल्ल्यान विविध प्रकारची वन औषधी संपत्ती तर जालेच शिवाय वन्य प्राणी, पशु पक्षी हेमगेले विसाव्याक रावचे संकटात येयले. वारो जोरात आशिल्ल्यान आणि या वेळार झाडाची पानां झडिल्ल्यान सुक्या पत्र्याक उजो वेगान लागलो आणि हजारांशी हेक्टर वनक्षेत्र जळण गेले. गेले काही वर्सांच्यान पश्चिम घाट क्षेत्रांतलो हो भाग अशा उज्याक बळी पडटा म्हूण रानाक कोणी उजो लावन्यो म्हूण प्रत्येक गांवच्या शाळेत, कॉलेजात जागृती मोहीम केली तरी लोक या विषयाकडे दुर्लक्ष करून रानातल्या या अरण्य संपत्तीचेर संकट हाडचे नजरे पडता.
जाल्यार हे लोकांक केन्ना कळटले असो सार्वजनिकालो प्रस्न आसा. नरसिंहा मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेर गरजे प्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.